राहुल, राहुल, तुंहिंजे लाइ हिकिड़ो सरप्राइज़ आहे। सरप्राइज़? हा, मां तोमां ॾाढो ख़ुशि थियो आहियां। तूं हाणे सिंधी सिखी वियो आहीं। तो पंहिंजो वाइदो पूरो कयो, मां पंहिंजो वाइदो पूरो कंदसि। त तव्हां हांगकांग जी टिकटूं बुक करे छॾियूं? हा मिठड़ी, हा। पापा हिन साल असांखे हांगकांग ॾे वठी हलणो मम्मा। हा पुट, हा, मां हींअर ई पंहिंजी पुफी खे फोन थी कयां। केतिरे टाइम खां चए पई घुमण अचण लाइ। मम्मी, व्हाट फूफी? केरु आहे फूफी? बेटा, पुफी न पुफी, मुंहिंजे पप्पा जी भेण। ओह, सो नाना सिस्टर। पर पोइ मूंसां रांदि करण लाइ केरु कोन हूंदो? पुट, मुंहिंजी सौट बि हाणे हांगकांग में शिफ्ट थी आहे ऐं उनजी धीअ तुंहिंजे उमिरि जी नंढड़ी आहे। उहा तोखे कंपनी ॾींदी। Now you again confuse me. Sort माना? सौट माना चाचे जी धीअ। Wait, let me think. मुंहिंजे ॾाॾे जे भाउ जी धीअ। उफ हो, just a cousin ना। पुट तोखे रिश्ता कीअं सम्झ में ईंदा? ऐं कज़िन चए में एॾा पंहिंजे पई कोन्हे पुट। हाणे वञ, तूं वञी करे गूगल ते सर्च कर त उते कहिड़ा कहिड़ा हंध घुमण लाइक़ आहिनि। मां वञा थी पंहिंजी शॉपिंग जी लिस्ट ठाहिण। मां वञी करे दोस्त खे दूर आहियां। हा वञो वञो ऐं वञी करे मुंहिंजा खीसा ख़ाली कजो। अॼु असीं ॻाल्हायूं था कुझु मिटनि माइटनि बाबति। सभिनी खे ख़बर आहे मम्मी ऐं पप्पा जा मम्मी पप्पा, नाना ऐं नानी, ॾाॾा ऐं ॾाॾी करे सॾिबा आहिनि। मम्मीअ जे मम्मी पप्पा खे नानी ऐं नाना चइबो आहे। मम्मीअ जे भाउ खे मामा, मम्मीअ जे भाउ जी वाइफ खे मामी, मामा ऐं मामीअ जो पुटु या धीउ मारोट सॾिबा आहिनि। माना तव्हांजो फर्स्ट कज़िन मारोट सॾिबो आहे। इन्हीअ रीति मम्मीअ जी भेण खे मासी चइबो आहे। मासीअ जे घोट खे मासड़, मासी ऐं मासड़ जे पुटु ऐं धीअ खे चइबो आहे मासात। तव्हांजे फर्स्ट कज़न खे मासात सॾिबो आहे। पप्पा जे मम्मी पप्पा खे ॾाॾी ऐं ॾाॾा चइबो आहे। पप्पा जे भाउ खे चाचा सॾिबो आहे। चाचा जी वाइफ थी चाची। चाचा ऐं चाचीअ जे पुटु या धीअ खे सौट चइबो आहे। तव्हांजो फर्स्ट कज़िन तव्हांजो सौट थियो। पापा जी भेण खे पुफी चइबो आहे। संदसि घोट खे पुफड़, संदनि ॿारनि खे पुफाट। तव्हांजो फर्स्ट कज़िन पुफाट थींदो। भाउ ऐं भाॼाईअ जे पुट खे भाइटियो चइबो। भाउ ऐं भाॼाईअ जी धीअ खे भाइटी चइबो। साॻीअ तरह भेण जे घोट खे भेणवियो चइबो आहे। भेण ऐं भेणवीअ जे पुट खे भाणेजो। भेण ऐं भेणवीअ जे धीअ खे भाणेजी चइबो आहे। तव्हांजे घोट जा माउ ऐं पीउ तव्हांजा ससु ऐं सहुरो थिया। ससु ऐं सहुरे जी धीअ तव्हांजी निराण थी। ससु ऐं सहुरे जो ॿियो पुटु तव्हांजो ॾेर थियो। ॾेर जी जोइ तव्हांजी ॾेराणी थी। ॾेर ऐं ॾेराणीअ जो पुटु तव्हांजो ॾेरोट थियो। ॾेर ऐं ॾेराणीअ जी धीअ तव्हांजी ॾेरोट थी। तव्हांजी जोइ जा माउ ऐं पीउ तव्हांजा ससु ऐं सहुरो सॾिबा। तव्हांजी जोइ जी भेण तव्हांजी साली थी। सालीअ जो घोटु संढू थियो। इन्हीअ रीति तव्हांजी जोइ जो भाउ तव्हांजो सालो थियो। अॼु असां ॻाल्हि कई कुझु मिटनि माइटनि बाबति। वरी गॾिजंदासीं कुझु नओं सिखण लाइ।